सर खैर ताए तव्हां कुछ परेशान था लगो। हाँ मिस रोशना, अहिड़ी त का ॻाल्हि कोन्हे, पर ॻाल्हि इहा आहे त असांजे इदारे जी कारकर्दगीअ ख़िलाफ़ अख़बार में का ख़बर आई आहे ऐं कुझु कामरेड टाइप जा नौजवान जेको आहे सो सोशल मीडिया ते ख़बरूं बि हलाए रहिया आहिनि। मुमकिन आहे त असांजे इदारे ख़िलाफ़ का इंक्वायरी शुरू थिए। त पोइ सर परेशान थियण जी कहिड़ी ॻाल्हि आहे, हले इंक्वायरी थिए। असां कहिड़ो ग़लति कमु कयो आहे सर जो हुनजी असांखे सज़ा मिलंदी? इदारा जॾहिं हलनि था न त उन में कुझु जॾा सॾा कम करणा था पवनि। सिस्टम खे हलाइणो थो पए, सिस्टम वारनि खे ओबलाइज करणो थो पए ऐं ख़ासि करे रईस वॾे खे ऐं ॿियनि टियनि खे। पोइ ॾिस न, असांखे बि त पेट आहे न, जो कुझु ग़लति करिणो पए थो। इन्हनि समूरनि जा सवा कोन थो कमु हले। मिस रोशना, इहे जेको मां तोसां ज़िक्र कयो आहे न, ये ॻाल्हियूं तोसां शेयर कयूं आहिनि, मथां इहो कंहिंसां ॻाल्हि करी, ही मां तोखे फ्रेंडली में ॿुधायूं आहिनि, ठीकु आहे न? ओके सर। ऐं हा ॿुधो, हू जेके ईंदड़ प्रोजेक्ट आहिनि, जेका बजट असां ठाहींदासीं मुख़्तलिफ़ ॻोठनि जी, उहा सॼी फाइल मुंहिंजे हवाले कयो। ऐं ॿुधो, जेको कंप्यूटर में सभु कुझु एंट्री आहिनि न, उहो फ़िलहालु हटाए छॾियो। ओके सर, मां इहो समूरो कमु हाणे तव्हांखे ओके करे ॾियां। ठीकु आहे मिस रोशना। ओके सर। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।